संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त आप मन कैसे संगवारी हो? आशा करत हूँ बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। अउ ए दे मैं आज बनात हूँ कढ़ी सब्जी। ए दे, एला बघार चुके हूँ संगवारी हो। गर्मी के दिन में खट्टा सब्जी अच्छा लगथे संगवारी हो। आप मन ला पसंद है कि नहीं, कमेंट में बताहा जरूर। अउ आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो। अच्छा अच्छा कमेंट करे करा, अउ का वीडियो बनाओं तेकर कमेंट करे करा संगवारी हो, तैसे मैं ह बनाहूँ। त ए दे बनात हूँ संगवारी हो खाना पीना। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू। मोर बेटा हो जैसे ब्लॉग करूँ कहिथे, उसने मोबाइल बर रोथे संगवारी हो। अब का करबे, आज के जमाना में मोबाइल लइका मन तो धरथे दिन भर कार्टून बर देखे बर, तो देहे ल पड़थे संगवारी हो। तो चला आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा। मोर ब्लॉग वीडियो कैसे लगथे कमेंट करके बताए करा, अउ लाइक करे बर मत भुलाए करा संगवारी हो। लाइक करथा त अच्छा लगथे मोला। हो, ए दे बघार चुके हंव कढ़ी ला। ए दे मस्त दिखत हे, मेथी अउ मीठा पत्ती बघारे हंव संगवारी हो। एला कड़ी पत्ती भी बोलथन, मैं मीठा पत्ती भी बोल देथंव संगवारी हो। ए दे भजिया बन के रेडी हो गए, इतना ला बनाए हंव संगवारी हो। चला, ये डबक लिही त एला डालबो। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो। मोर डेली ब्लॉग वीडियो संगवारी हो। अउ कहाँ जाबे संगवारी हो घूमे फिरे ला, कभू कभार जाथन, कमाए ल जाही तभे तो खाबो संगवारी हो। अउ कई झिन बहिनी मन कथे कहूँ घूमे वाला वीडियो बना, त कहाँ घूमे जाबे संगवारी हो। अउ डेली ब्लॉग वीडियो ल देखे करव, मया दुलार दे करव संगवारी हो। कढ़ी बनते हे संगवारी हो, अउ मोला बनाना है बैगन के भरता, तलना है, यानी कि मसाला भर के भरता भी बोल सकथन। अउ मोर बेटा नइ खाए, मोर ससुर नइ खाए संगवारी हो, खट्टा सब्जी ल ज़्यादातर नइ पसंद करे। मोर लड़का ह तो नइ खाए, बड़े ह। डबके नहीं संगवारी हो, डबके देवा त डालबो। ओतका ले बैगन ला कट कर लेथन, भांटा ला जी। हमन बैगन नइ कहन, छत्तीसगढ़िया आदमी हन। बैगन, भांटा, ब्रिंजल, जो भी होय, जेतका नाम जानथन तेला बोल देथन। एला धोना है संगवारी हो बर्तन ला। अभी सब्जी बनाए है तेला। जल डार दे रे संगवारी हो दे। कमेंट करिहो त फुल रेसिपी एको दिन बनाहा संगवारी हो। कढ़ी सब्जी मोला बहुत पसंद है संगवारी हो, मोर फेवरेट है। दे बैगन एला काट चुके हंव। बैगन, भांटा, जो भी बोलना है बोल लेवा भाई, हमन तो वही बोलथन संगवारी हो। जो भी निकल जाथे मुँह, भांटा, बैगन। चलो, एला मैं बनाथंव संगवारी हो, बने रहा आगे वीडियो में कंटिन्यू। खाना पीना बन चुके हे दे, बैगन लेमा बनाए हे संगवारी हो, छोटे कढ़ाई में निकलना। चला, खाना पीना देबो सास ससुर मन ला, त बने रहा वीडियो में संगवारी हो। काला है? समोसा, जलेबी। ये जलेबी। देखा कैसा है? एक ठा क्रियांश बर रख देबे, नहीं है, आही खाही। ये बड़ा है, हो गया। कैसे रोथस रे? एक ठन कैसे खाथस जी? आधा आधा बांटा ही। दादी हेवय। दादी खा ले। दे ना आधा महू ला रे। एमा के समोसा आधा क्रियांश बर रख देबे पूछी। ए ले अम्मा बड़ा। एक ठन धरे ही गए बड़े दादू ह। संगवारी हो, एदे हमर बर नाश्ता बड़ा मस्त टेस्टी। ए पूछू, जाए दादी दे देबे। जा। मम्मी, का? जा कटोरी चम्मच लेके आबे। ओइमा के महू छोटे से देबे। है? वो बड़े दादू दिही त कहाँ हे? आधा ला मैं दी। रसा ह जादा हे, फर ह कम रथे। जा न लेके आबे, जा न। जा क्रियांश के लिए एक ठो कटोरी लाबे, ओकरो लिए रखा। जा ना बाबू, जल्दी जा न, दौड़त जा। अउ तैं का खात हस? ए खस्ता वाला। ए, ए पोचो। ए पुचरनी। का खात हस? समोसा? समोसा कहाँ दिखत हे तोर प्लेट म? छिलका दिखत हे। समोसा के छिलका खवइया। जा ना महू खाहाँ तहाँ। अपन खवाइच करत हे। जा, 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 जल्दी लेके आबे। जा ना। जा तहाँ भात दहा दादा मन। जा ना। तै इच्छा खा ले। तहाँ लेके आबे मोर लिए। अउ सोफा म गिरा जा, ओ टेबल म खा। जल्दी लेके आ छोटे से कटोरी। के ब्लॉग वीडियो यहीं में एंड करत हूँ। त गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगला वीडियो में। त बने रहिहा संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब करे झन भूला। त बाय बाय, गुड नाइट। दूध गरम करत हूँ संगवारी हो।